अरे फौजण, ओ सूबेदारनी। हाँ, कहिए पिया जी। देखे, रात तो मन्नै तेरे तै बताई कोन्या। जी। इब दिन लिकड़या है अर तू मेरे लिए चाय लेके आई है, तो सुण ले, एक बुरी खबर भी है और बढ़िया खबर भी है। बताइए दोनों। बढ़िया खबर तो ये है कि मुझे भारत माँ की रक्षा के लिए भारत माता की आवाज आई है, और तेरे लिए बुरी खबर ये है कि काल तै तन्नै गोणा करके लाया हूं, आज तू मेरी विदाई कर, मैं बॉर्डर के ऊपर जा रहा हूं। पिया जी। हाँ। आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। अभी तो मेरे हाथों की मेहंदी भी नहीं छूटी, अभी तो मेरा कंगना भी नहीं खुला, और अभी से आप जाने की बात कर रहे हो। वे अपने गिरिराज मास्टर जी है ना, जी। उन्होंने 500 रुपए भिजवाए, तू मेहंदी और लगा लियो ले, कोई दिक्कत वाली बात नहीं। अच्छा। हाँ। कैसे मेहंदी थोपती रहूंगी मैं? तो मेहंदी, और भी तो बहुत तेरे खर्चे हैं, चिंता ना करियो, मेरा पूरा परिवार है, कुणबा है। हाँ। तेरे सारे खर्चे पूरे हो जाएंगे। 500 रुपए में सारे खर्चे पूरे हो जाएंगे? बताओ, और कितने चाहिए? ये 500 रुपए तू ही धर और ड्यूटी कैंसिल कर। हाँ, हाँ, हाँ। अरे पागल, ड्यूटी कैंसिल कोन्या हो। क्यों? जो मेरा कप्तान है ना, सीओ साहब, हाँ। अगर मैं टाइम पे नहीं पहुंचा तो मेरे 40 किलो का पिट्ठू बांध के, बंदूकड़ी दे के और चक्कर कटवावेगा। कोई बात ना, काट लिए चक्कर। कहते हैं, हाँ, कि सेवा करेगा तो मेवा मिलेगी। तो भारत माँ की सेवा करने जा रहा हूँ, आए पाछे तेरी सेवा कर दूंगा। अरे पहले मेरी तो कर ले, बाद में भारत माँ की कर लिए, सारी सेवा। आज मुझे बॉर्डर के ऊपर जाना है। अच्छा। उस बॉर्डर की रक्षा करने के लिए। मतलब मानेगा नहीं? ना, उस बॉर्डर की रक्षा करने के लिए जाएगा। हाँ। लेकिन एक बात बताओ ताऊ जी, उस बॉर्डर की रक्षा करने के लिए तो ये जा रहा है, इस घर की बॉर्डर की रक्षा कौन करेगा? आड़े भी कोई बॉर्डर है? अरे सबसे बड़ा बॉर्डर तो यही है। कमाल की बात है। सारे जंग यहीं हो रहे हैं, यहीं खत्म हो रहे हैं। कोई बात ना, तेरा देवर है जयपाल ने छोड़ जाऊंगा मैं, यो रक्षा कर देगा। तेरे सारे देवर फोन में लगे रहे 24 घंटे, देख पाछे ने। मेरी बात सुन। हाँ। मैं गोपीपुरा, यो मेरा गांव है, और गोपीपुरा का नौजवान, हाँ। अगर दुश्मन के सामने पहुंचा, जी, तो दुश्मन के छक्के छुड़ा के आएगा। अच्छा। हाँ। कौन सा है वो गोपीपुरा से? मैं ही हूँ। अच्छा, तू ही है। मेरी बात सुन ले। अच्छा, कही अपनी बात। बच्चे। जयपाल भाई, एक बार खड़ा हो। तू मेरे गांव की थोड़ी सी मिट्टी लाके मेरे हाथ में दे। एक बार खड़ा होके लाना, जा। मैं चाहता हूं कि ये मेरा चंदन की घिसी पिटी लकड़ी से तिलक ना करे। अब बात अच्छी कहूं तो ताली तो बजाओगे। अगर मैं अपने गांव की मिट्टी का तिलक लगवा लूं तो ताली बजाने वाली बात है, नहीं है? ले, इतनी देगा कि मन्नै माथा बांधना है पूरा? इतनी बहुत है जब। नहीं, देखो, बढ़िया सी होना चाहिए तिलक। ओहो, चलो, चलो, आइए भाई, आइए, ये तो पूरा करें। हे भारत माँ की मिट्टी का भैया जी, बढ़िया सा। मेरे माथे तिलक लगाइए तू। लाइए, पहले पिया जी आपको लगाऊंगी तिलक। बस ताली बजनी चाहिए, हंसी की बात नहीं। ये मेरे गांव की, मेरे देश की, मेरे राजस्थान की मिट्टी है, वीरों की मिट्टी है। जी। जोरदार ताली बजनी चाहिए। अब कहिए अपनी बात। भारत माँ की मिट्टी का हाँ। मेरे माथे तिलक लगाइए तू। अच्छा, तो मेरी बात भी सुनिए पिया जी। और देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। ये भारत माँ की मिट्टी का हाँ। मेरे माथे तिलक लगाइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। ए हर ते शुक्र, हर ते शुक्र मनाती रहिए, गोरी हिंदुस्तान। हिंदुस्तानी की। दिख जाते किला, हिर जाते किला तोड़ दुश्मन का, कसम तने मेरी जवानी की। जाते किला तोड़ दुश्मन का, कसम तुझे मेरी जवानी की। अरे आंख्यां में आंसू आ रे, रोवे मत ना। आंख्यां में आंसू आ रे, बात करे मर्दानी की। एक राम राम, हे रे राम राम, हे रे राम राम, मेहमानी लिए कोई दे जा चीज निशानी की। राम राम मेहमान लिए कोई दे जा चीज निशानी की। ये सुबक सुबक के रोइए मत ना, सुबक सुबक के रोइए मत ना, सुबक सुबक के रोइए मत ना। दिल की खोल बताइए तू। देश की खातिर ओ फूफा जी। ओ राजी हो के जाइए तू, देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। हम भारत के रुक जा, रुक जा भागवान, रुक जा। फौजन को मत छेड़, पूरी चार्ज हो रही है फौजन। मैं जी ऐसा करे तने, तेरे में बम का गोला बांध के तने पाकिस्तान में फेंक दूं। अच्छा? हाँ। यो काम कर दे, चल तू। हम भारत के वीर सिपाही, हाँ। मरने ते न डरया करे। पिया जी नहीं डरते? ना। जिस जोश के साथ में जा रहे हो ना, जिस वीरता अपनी सुना रहे हो आप, इसी वीरता के साथ में रहना। कभी वहां पर आपका दुश्मनों से सामना हो और तो पीठ दिखा के भजे नहीं करता हुआ। एक काम करिए। हाँ। अगर मैं वापस आ गया तो कोई बात नहीं कहता, अगर मैं शहीद हो जाऊं और गांव में मेरी डेड बॉडी आए तो मेरी पीठ को एक बार देख लेना, अगर एक गोली पीठ में लागी मिल जाए ना तो सारे गांव आगे नाट जाए कि मेरा कोन्या यो। अच्छा। छाती में मिलेगी गोली। तो पिया जी, मैं भी इस भारत माँ की बेटी हूँ, कहीं अपनी बार वो मेरी बात ही सुनिए। हम भारत के वीर सिपाही, मरने ते न डरया करे। हम भारत माँ की, हम भारत माँ की, हम भारत माँ की दुर्गा हैं सदा आड़ की खातर लड़ा करे। भारत माँ की दुर्गा है सदा आड़ की खातर लड़ा करे। रणभूमि में वीरों को बिन प्राण दिए न सरया करे। देखे फौजी की बहू, फौजी की बहू, फौजी की बहू सादी होती ही मांग खून की भरा करे। फौजी की बहू सादी होते ही मांग खून की भरा करे। ये जिंदे रहे तो फिर मिलेंगे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय। जिंदे रहे, अरे जिंदे रहे, जिंदे रहे तो फिर मिलेंगे, मेरे ते ध्यान हटाइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। मार गिरावे, मार गिरावे, मार गिरावे दुश्मन को, हर ते दुआ मनाइए तू। दिखे मात पिता की, पिताजी खड़े हो ना। तेरा ससुरा लाग गए हो, है ना? जी। हो लो पिताजी, हो लो। दिखे मात पिता की, मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। मैं मर गया तो गंगा जी में मेरे फूल चढ़ाइए तू। दिखे ऐसे बोल बोल के साजन मत छाती ते लइए तू, ऐसे बोल बोल के साजन मत छाती ते लइए तू। जय हिंद करके, जोरदार ताली से जय हिंद तो लो। जय हिंद करके चाल पड़ा, जय हिंद करके चाल पड़ा, अब मत दिल में घबराइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। ये बोलिया, मेरा टेम, मैं जाऊंगा। हो लिया जी। हाँ। देख ले, कदे घड़ी तेरी खराब हो रही हो। और दो चार काम सुन ले। जी। सुबह जल्दी उठ के जी। भैंसा का न्यार करके ठीक है जी। भोले बाबा पे आके जोत जलाइए। ठीक है जी। तेरी दुरानी, जिठानी, तेरी सासू, भावज जो है ना, इन सब की सेवा करिए। ठीक है जी, करूंगी। ये तेरे बूढ़े बूढ़े काकसरे बैठे, इनकी सेवा, पैर दबाइए। ठीक है जी, करूंगी। तेरे जो जेठ है, उनको घूंघट काढ के राम राम करिए, जो करिंदर यादव बैठा है। ठीक है जी, राम राम करूंगी। ठीक है? जी। और जो तेरे देवर है, जी। उन तै घणी मजाक ना करिए। क्यों? ये राजस्थानी देवर ऊटपटांग ही हुआ करे। अच्छा। और देख, अमीलाल जी ने, रोहतास जी ने 100-100 रुपए दिए। और भी कोई दिक्कत हो तो कोई दिक्कत नहीं, इंद्र यादव के फार्म पे चला जाए, बड़ा दिल फरियादी, सबकी मदद करे है यो। अच्छा। हाँ, और देख, इब मैं जाऊं सूं, ख्याल राखिए अपना। अच्छा। हाँ, और चिट्ठी गेरता रहूं, अब तो व्हाट्सएप कॉलिंग करता रहूंगा, टेंशन ना ले। अच्छा, न्यू बताओ पिया जी, सारे काम मैं ही करूंगी, कुछ आप भी करके जाओगे? मैं क्या करूं, मैं तो दुआ सलाम हो ली, जाण दे मन्ने। पिया जी, एक बात बोलूं? हाँ। आपकी जो मम्मी जी है ना, तेरी सासू? हाँ, मेरी सासू माँ। हाँ। उनको पोते की बहुत इच्छा है। अरे, मेरी माँ ने पोता की इच्छा है? जी। मेरी माँ ने समझा दिए कि तेरा छोरा न्यू कह के गया, थोड़े दिन झाल ने डाट, अगली छुट्टी पे आऊंगा तो जोड़िया कर दूंगा, कोई दिक्कत नहीं है। नहीं पिया जी, मैं तो न्यू सोच रही थी, हाँ, कि जब तक आप वापस आओगे ना, तो जब तक मैं कुआं पूजन की तैयारी कर लूंगी। बात अच्छी बात करे, कुआं आड़े भारत माँ की रक्षा करूं, कुआं पुजवाऊं तेरा। मेरी बात सुन। जी। अरे जाते जाते। क्या जाते जाते करोगे? जाते जाते ओ गोरी, जाते जाते ओ गोरी, बात्यां में मिश्री घोल दिए। देख जाते जाते, जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। अरे जाते जाते। कैसे करोगे? रुक तो जा। जाते जाते ओ गोरी, पिया पे पंखा झोल दिए। देख जाते जाते ओ पिया जी, चुका प्रेम का मोल दिए। जाते जाते ओ पिया जी, चुका प्रेम का मोल दिए। अरे ब्रह्मपाल के अपने घर पे वीरों की गाथा गाइए तू। अरे देश की खातिर पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। भारत माँ की मिट्टी का मेरे माथे तिलक लगाइए तू। देश की खातिर ओ पिया जी,